कोनो अच्छा फलदार वृक्ष हे, पेड़, जेमे आमा के फर एकदम रटरटा फरे हे। अब वो फर हमला चाही त कइसे टोर सकथन, कइसे पा सकथन? बोले, दू प्रकार ले। कोन कोन से? एक तो यदि साधन हे, शक्ति हे, पेड़ में चढ़ के आमा के फल ल टोर ले, अउ शक्ति नहीं हे त का करबो दादा? ढेला पथरा मार के टोरे के प्रयास करबो, है ना? ढेला पथरा मार के टोरे के प्रयास करबो। चलो मान लो, हमर कर अतिक ताकत नहीं हे, हमर कर अतिक शक्ति नहीं हे कि हम हा आमा के पेड़ म चढ़ के आमा के फल ल टोर सकन। त कइसे करबो? ढेला पथरा मार के गिराबो, है ना? पहिली ढेला मारे, आमा के फर ह नी गिरिस। दूसरा ढेला मारे, आमा के फर तभो नी गिरिस गा। तीसरा ढेला मारे, तभो नहीं गिरिस। अइसने करत, करत, करत 20 घाव मारे न, तभो नहीं गिरिस। अउ जइसने 21वाँ ढेला ला धरे, अउ हनिया मारे, आमा के फर ह टुप ले आके भुइयां म गिरिस। तब आप मन ले प्रश्न, आमा के फर ह गिरिस, त के बार में गिरिस? अब बताओ, के बार में गिरिस? न 21 में, न 1 में, हमन बीच में। हाँ? चलो, आमा के फर ह 21 बार में नहीं गिरिस। के बार में गिरिस? एकेच बार में गिरे हे। बिल्कुल सही बोलत भैया, एकेच बार में गिरे हे। कइसे? अभी चालू। 20 घाव ढेला मारे, आमा के फर गिरिस का? नहीं गिरिस ना? नहीं गिरिस। अब 21वाँ ढेला मारे त आमा के फर टुप ले आके, टुप ले आके गिरिस। त 21 म 20 ल घटा दो, कतिक बाँची? कतिक बाँची? जोर से बोलो, कतिक बाँची? हाँ। तो आमा के फर के बार में गिरिस? हाँ, एक बार में, बिल्कुल। तो भाव हे का कि अइसने राम नाम यदि गात रबो, राम नाम यदि रटत रबो, राम नाम यदि भजत रबो, तो एक दिन अइसे आही गा। हाँ, राम जी तो कृपालु हे। एक दिन अइसे आही कि वो कृपालु भक्त वत्सल करुणानिधि राम जी तेन ह का कर दिही, हमर जीवन के कल्याण कर दिही।